हाँ बेटी, तैं हमन के पसंद से शादी करबे धन नहीं करबे, तेला बता। नहीं करन दाई मैं तुमन के पसंद से शादी। त कहूँ ल पसंद करथस तैं? हाँ। त जा बुला ओला। ना, नहीं बुलावा, तुमन मार पीट डहता। नहीं मारन ओ, बुला। कोन ए बुला, देखबो हमू मन। कैसे गा फालतू? बाप रे! कब के जानत हस मोर बेटी ल तैं ह? 5-6 साल होइस होही। का नाम है तोर? बीरेंद्र, बीरेंद्र। आय? बीरेंद्र। बीरेंद्र? नाम तो बढ़िया है दाऊ। कै भाई बहिनी हस गा? अकेल्ला हंव मैं। अउ काम बूता काय करथस? खेती। कतेक कन? 50 डिसमिल हमर खेत हावय पोगरी के। अब बाकी गहना म धरे हन ना, त लगभग 10-12 एकड़ बोथन। 10-12 एकड़ तो हमन नी बोवन गा। हाँ। चल ठीक है, बढ़िया है। हाँ। मोर कति ले हाँ है। हाँ। मोर बाई ला अउ पूछे दे। हाँ, पूछ ले, पूछ ले। हाँ ओ, एमन दुनों तो एक दूसरे ल पसंद करिच डारे हे। अउ टूरा सीधा हे वो, शादी के सीजन चलत हे, दे देथन, करा देथन शादी। ठीक कहत हा, करा देथन। हाँ गा बाबू। हाँ। मोला बिना पूछे तुमन दीदी के शादी फिक्स करत हा। मैं जिहाँ कहिहाँ, उहें दीदी शादी करही। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? दू थपरा मारहन, रोवत भागबे घर ले। तोरे चलही रे घर म? हाँ, मोरे चलही। ले मार न, ले मार, कतक मरइया त। ई टूरा ल मैं जीजा कहिहाँ। अगर ई टूरा संग दीदी के शादी कर दे, त मैं घर छोड़ के भाग जहाँ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। दे तो 50 रुपये। ए, वो देख, वो देख, वो देख, वो देख। अब मैं तो इसे जीजा कहिहाँ। अबे साले।